बहुत मुश्किल काम है हंसणा। बाकी बैठे रहेंगे पक्का? नहीं बताऊंगा मैं कौन गए हैं। सबसे बाद में नंबर लगाया भाई ने। या बुढ़्यां की हालत इनने कर रखी, देख। न्यू नहीं, बुढ़ा आदमी है, पहले निपटा दे इसने। जैसे मोदी जी ने भी सारे बुड्ढे खुड्डे लाइन लगा रखे हैं। और मैं आपके हरियाणे का ही हूँ, बाद में आप हरियाणे के हो सादा। एक दो बात हरियाणे के बता दूं आपने। एक तो अपणा हरियाणा में ताली बजाया नहीं करते, ताली पीट्या करें सैं। तो एक बार जोरदार जितने बचे हैं उतने ताली पीट दो। पीट दो। फिर बताऊं बुड्ढे की बात, जो इन्होंने इतनी दुर्गति कर दी मेरी है। बड़ा धैर्यवान होता है, और हरियाणा का विशेष रूप से दूर की सोचता है। मैंने देखा एक दिन एक कॉलेज के लड़के ने सिगरेट जलाई और जलती हुई तिल्ली उसने यूं फेंक दी। सामने अपना हरियाणा का एक ताऊ खड़ा था, वो जलती हुई तिल्ली ताऊ के कुर्ते पे गिर गई, ताऊ का कुर्ता जल गया। उसने धैर्य का परिचय दिया, चुपचाप खड़ा रहा। छोरे ने बड़ा अजीब लाग्या कि हरियाणा का ताऊ, कुर्ता जल गया, बोल कुछ नहीं रहा है। वो उसके पास गया, न्यू बोला, "ताऊ राम राम।" बोला, "भाई राम राम।" बोला, "ताऊ बहुत अच्छे आदमी हो, कौन से गाम के हो?" न्यू बोला, "क्यों, गाम ने भी जलावेगा?" बहुत अच्छे। बड़ी अच्छी अच्छी बातें आपने सुन ली, बहुत बढ़िया बढ़िया कविताएं। चेतन जी। जी। एक ने तो तोड़ दिया होता मंच भी भाई ने। मेरे पास बैठा था, न्यू बोला, "रात ने यूसुफ जी मन्ने सपना आया।" मैं, "क्या आया भाई?" बोला, "मैंने दुश्मन के दोनों हाथ काट दिए।" मखा, "तने उसका सिर क्यों नहीं काटा?" न्यू बोला, "वो तो पहले ही कट्या पड़ा था।" पीट दो एक बार इस पे, कहते हैं फिर। बहुत अच्छे दादा, कमाल भाई, वाह, वाह, वाह। कोई, मैं राजनीति की बात नहीं करता, कोई किसी किस्म की ज्ञान की बात नहीं करूंगा। बहुत ज्ञान सुन लिया आपने। ज्यादा ज्ञान जो है ना, वो दिमाग में ग्रंथि पैदा कर देता है। इसलिए कोई ज्ञान की बात नहीं, केवल आनंद मौज मस्ती की बात होगी। क्योंकि आज आदमी बहुत प्रेशर में जी रहा है और प्रेशर से डिप्रेशन में आ गया। और डिप्रेशन किस चीज का है? कि खुश कैसे रहें। बस न्यू टिंडा सा मुंह बना के बैठे रहोगे। टिंडा सा मुंह। तो खुशी मिलेगी क्या? कम से कम चेहरा तो ठीक बना लो, हंसता हुआ होना चाहिए चेहरा। हाँ। मैं ये कहा करता हूँ, आज देश में दो ही चेहरे हैं, एक तो है फेसबुक का, 80 साल का बूढ़ा मेरे जैसा भी उस पर 35-40 साल का दिखेगा, और बुढ़िया तो 25-30 की दिखेगी। और एक है जी आधार कार्ड का चेहरा, उस पर नीचे न्यू लिखना बाकी रह रहा है कि इस लाश को पहचानिए। अच्छा है, जितेंद्र भाई। हाँ, देखो, ये आधार कार्ड सब उठ के चले जाएंगे। आधार। यहाँ सिर्फ वही बैठेगा जो फेसबुक वाला चेहरा है। क्या कहने, वाह, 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 वाह। हाँ। हाँ, मन्ने बहू बनावेगा ही भी हो। यहाँ सिर्फ फेसबुक वाला बैठ पावेगा, आधार कार्ड वाले सारे गए। बहुत अच्छे। वह आए रोटी खाण थे बस। वो तो मुश्किल तै फंस गए। हाँ। तो भाई बिल्कुल आनंद, मौज, मस्ती लेना, कोई ज्ञान की बात नहीं। क्योंकि ज्यादा ज्ञान, ज्यादा बुद्धि का इस्तेमाल बहुत तंग करता है। जितनी भी टेंशन है, वो सारी बुद्धि देती है। मैं तो ये कहा करता हूँ, एंजॉय करो। हमने जीवन के मजे लेने छोड़ दिए। जीवन का मजा लो, एंजॉय करो, एंजियोग्राफी नहीं करवानी पड़ेगी। वाह, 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 क्या बात कह दी, क्या कहने भाई, वाह। नहीं तो शर्तिया एंजियोग्राफी होगी, कोई रोक नहीं सकता साहब। जय हो। मैं कहता हूं कि हर दर्द का इलाज नहीं है दवाखाने में, हर दर्द का इलाज नहीं है दवाखाने में। कुछ दर्द तो ठीक हो जाते हैं केवल मुस्कुराने में। हा, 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 हा। जिंदाबाद, जिंदाबाद यूसुफ जी, बहुत खूब। तुम मुस्कुराओ। अरे भाई, कौन है ये? ना भाई। अच्छा, शंख भी बज रहा साथ साथ में। यो बाजा रोटी खाए पाछे बजाइए भाई। फिर नीचे से बाजा बजेगा। मन्ने कर लेने दे थोड़ा सा। तो ज्यादा ज्ञान की आवश्यकता नहीं है। हाँ। बहुत ज्ञान इकट्ठा कर लिया तो जीवन सुखी हो जाएगा, बिल्कुल नहीं। मैं तो अपना तरीका बताऊंगा जीवन, क्योंकि मैं हरियाणा का हूं। हम बुद्धि का कम से कम इस्तेमाल करते हैं। चार भाषाओं में रास्ता पूछा जी, अब उनको एक भी नहीं आती थी, वो चला गया अंग्रेज चुपचाप। तो एक बोल्या दूसरे तै, बोला, भाई, हर आदमी को कोई ना कोई एक विदेशी भाषा जरूर सीखनी चाहिए, वक्त पे काम आ जाती है। दूसरा बोल्या, उस साले ने चार सीख रखी थी। आई बोला, साले के कोई सी काम नहीं। तो ये ज्यादा ज्ञान इकट्ठा करने से जीवन में काम आने वाला नहीं है। हम तो थोड़े से ही ज्ञान में काम चला लेते हैं जी। देखो, मैं बताऊंगा आपने, थोड़े से ज्ञान में, थोड़े से अंग्रेजी में अगला आदमी ने किस तरह काम चला दिया हरियाणा के ने। वो आगे चला गया, उसने फिर रास्ता अंग्रेजी में पूछा। अब अगले को तो यूं भी नहीं पता था, हरियाणा वालों को, यू साला पूछ के रहा है। फिर भी बताया, दो शब्द में बता दिया। न्यू बोला, "Go straight, then ask again." साले को दो लाइन में निपटा दिया। ठीक निपटाया कि नहीं? हाँ, तो कम से कम करो इसका इस्तेमाल, उसी में काम कर लो। मैंने देखा है रेलवे स्टेशन पर हरियाणा का आदमी ने अखबार वाले से अखबार मांग लिया, बोला, "रे, एक अखबार दियो।" अखबार वाले ने पूछ लिया, "भाई, हिंदी का दूं के अंग्रेजी का?" न्यू बोला, "रे, कोई सा दे दे, मन्ने तो रोटी लपेटनी है।" तो जी, हम तो अंग्रेजी भी नहीं, अखबार भी नहीं पढ़ते। बिना मतलब की बुद्धि का काम करते ही नहीं। जितनी बुद्धि का काम करोगे, उतने परेशान रहोगे। हाँ। वो बिल गेट्स को एक आदमी की जरूरत थी, 1000 आदमी इंटरव्यू देने के लिए चले गया। अब 1000 का इंटरव्यू कैसे ले? उसने एक तरकीब लगाई, उसने वो चार भाषाएं बता दी। बोला, "जो इंग्लिश, फ्रेंच, जर्मन, रशियन, चार भाषाएं जानता है, वो खड़ा रहे, बाकी चले जाए।" सारे चले गए जी, 50 आदमी रह गए। अब 50 में से भी एक लेना है। उसने एक शर्त और जोड़ दी कि जो इन चार भाषाओं के साथ जापानीज जानता है, वो खड़ा रहे, बाकी चले जाए। सारे चले गए जी, दो रह गए। तो एक ने दूसरे से पूछा, बोला, "रे, तू कहाँ का है?" न्यू बोला, "हरियाणा का।" बोला, "तेरे को जापानीज आती है?" बोला, "मन्ने तो वो चार भी नहीं आती जो साला ने पहले पूछी थी।" फिर बोला, "तू खड़ा क्यों है?" न्यू बोला, "तेरे यार का कॉन्फिडेंस देख।" एक बार पीट दो, फिर ये कॉन्फिडेंस है तो। इसलिए मैं कहता हूँ जी, कॉन्फिडेंस से जियो। हाँ। पॉजिटिव सोचो, बुद्धि पर जोर कम से कम दो, बिना मतलब की कोई बात करो ही मत। जितना आसानी से जी सकते हो जियो। कॉन्फिडेंस देखिए, एक सगाई करने वाला आ गया दूसरे प्रदेश का, अपना हरियाणा में। उसने देखा लड़का तुतला रहा था। तो लड़की वाला बोला अपने उसके बाप से, लड़के वाले से, "जी, आपका लड़का तो तुतलाता है।" इब अपना हरियाणा वाला का कॉन्फिडेंस देखो साहब। बोला, "जी, आपका लड़का तो तुतलाता है।" वो हरियाणा का बाप बोला छोरे का, बोला, "जी, हमेशा नहीं तुतलाता।" बोला, "और?" बोला, "जब बोलता है तभी तुतलाता है।" नहीं, कमाल है। ये है जी हमारा कॉन्फिडेंस। गजब है। इसे कहते हैं कॉन्फिडेंस। क्या बात है, वाह। अच्छा, मैं जींद के पास का रहने वाला हूँ जी, और बताऊंगा कॉन्फिडेंस की बात। ज्यादा ज्ञान से कुछ नहीं होता। जींद के पास के रहने वाला हूँ मैं। जींद में पहले रियासती राजा हुआ करते थे, पता है ना आपको? एक बार तो अच्छा राजा ही उल्टे सीधे काम करया करते। एक बार तो एक नया राजा बण्या, उसने जैसे गद्दी पर बैठा, बोला, "कैदियों की सबकी छोड़ दो।" जेल के फाटक खोल दिए, खुद बैठ गया वहां सामने। कैदी निकले तो सलाम करते हुए जावैं थे, राम राम करते हुए जावैं थे। एक सबसे बाद में एकदम बूढ़ा जर्जर, मेरे से भी ज्यादा बूढ़ा निकल के आया, बड़ी बड़ी दाढ़ी वाला। तो राजा ने पूछ लिया, बोला, "बाबा, तुम कब से हो कैद में?" उसने बताया, बोला, "महाराज, मैं तो आपके दादे पड़दादों के टाइम से हूँ।" इतनी सुनते आंख्यां में आंसू आ गए राजा के। न्यू बोला, "रे, इसने उल्टा बंद करो, यू तो म्हारे पूर्वजों की निशानी है।" जय हो, बहुत खूब। अच्छा जी, उस राजा ने बड़ा होकर क्या किया, वो बुद्धिजीवी बुलाए सारे ज्ञानी, जो ज्योतिषी शास्त्र पढ़ रहे थे, बड़ा बड़ा ज्ञान ग्रंथ पढ़ रखे थे, कट्ठे करके न्यू बोला, "भविष्यवाणी करो, मैं पहले मरूंगा या रानी? जो भविष्यवाणी करेगा उसको 10,000 रुपये इनाम, और अगर भविष्यवाणी गलत हुई तो सजाए मौत।" अच्छा, ये बुद्धिजीवी डरते बहुत हैं। एक भी ज्ञानी बिल्कुल चुप होके खड़ा रहा। एक ऐसे हरियाणा का पहुंच गया, वहां खड़ा था पहले लठ। न्यू बोला, "जी, मैं भविष्यवाणी कर दूं?" बोला, "कर दे।" बोला, "रानी पहले मरेगी।" अब भविष्यवाणी थी जी, कर दी, 10,000 रुपये लेके चल पड़ा। तो वो जो ज्ञानी थे ना, जिन्होंने बहुत ज्ञान प्राप्त कर रखा था, वो उसके साथ गए। बोले, "यार, तूने भविष्यवाणी कैसे कर दी?" न्यू बोला, "कर दी के? या रानी पहले मर गई तो मेरी भविष्यवाणी सच, अर यो राजा पहले मर गया तो या रांड मेरा बिगाड़ के लेगी।" ये कॉन्फिडेंस था जी, ये होता है कॉन्फिडेंस। तो इससे काम लो, खामखा बुद्धिजीवी बने फिरते रहो, कोई जरूरत नहीं बुद्धिजीवी बनने की। मैं तो ये कहा करता हूं कि दुखी आदमी को ठेस मत पहुंचाओ। नहीं, मैसेज तो अगली लाइन है या नहीं है कि दुखी आदमी को ठेस मत पहुंचाओ, उस साले को ठेके पर पहुंचाओ। अपना काम तो पहले। उसने जो है ना जी, ठेके पर पहुंचाओ। और जब मैंने ये कहा तो राजेश जी बोले, बोले, "यूसुफ जी, दारू पीण ते किसी कोई समस्या का हल होता है?" मैं कहा, "भाई, दूध पीण ते कौन सी समस्या का हल हुआ है?" मानो तो मौज है, वरना समस्या तो रोज है। वाह, क्या कहने, वाह। मानो तो मौज है, वरना समस्या तो रोज है, हर घड़ी है, आपके चारों तरफ खड़ी। हर पल है और हर समस्या का हल है। शर्त यह है कि वो समस्या दूसरे की होनी चाहिए, अपनी का हल नहीं है। जय हो, बहुत खूब। सही है। क्योंकि समस्याओं का जिंदगी में आना पार्ट ऑफ लाइफ है। हाँ, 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 हाँ। समस्याओं का जिंदगी में आना पार्ट ऑफ लाइफ है और समस्याओं से हंसकर गुजर जाना ये आर्ट ऑफ लाइफ है। हाँ, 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 हाँ। वाह, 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 वाह। जिंदाबाद। तो ये आर्ट ऑफ लाइफ सीखो। और ये तभी सीख सकते हो जब बुद्धि कम हो। ज्यादा बुद्धि में नहीं सीख पाओगे। हाँ। वो तो निरे उल्टे काम करवाओगी। तो आनंद मौज मस्ती लेना है तो ये इस तरह से आप आनंद मौज मस्ती ले सकते हो साहब, कोई जरूरत नहीं है ज्यादा करने की। अच्छा, यहाँ जितने नौजवान बैठे हुए हैं, बैठे हुए हैं ना जी, नौजवानों से मेरा मतलब कुंवारों से है, क्योंकि शादीशुदा आदमी तो नौजवान क्या, जवान कहलाने लायक भी नहीं रहता। उनसे मेरी ये सलाह है, निवेदन है कि जो कुछ बदलना है, बदल लो। राजनीति बदलनी है, अर्थशास्त्र बदलने हैं, कुछ भी बदलना है, देश का समाज बदलना है, अब बदल लो। शादी के बाद बेटे टीवी का चैनल भी नहीं बदल पाओगे। मैं सही कह रहा हूँ जी, मैं अपने घर के बताऊँ आज, ये लुगाई के करें, वो बाब्यां ने देखें। सारे दिन वो बाबे बैठे रहे संगरे, बताते रहे नई नई बात। एक बता रहा था, जो प्राप्त है वो पर्याप्त है, जो प्राप्त है वो पर्याप्त है। इस शिक्षा देने के भी अगले ने 2.5 लाख रुपए लिए थे। ये इन्हें सुनती रहे हैं। आज सुबह से वो मेरे वाले घरवाली लग रही थी, मन्ने खबर सुननी थी। मैं बोला, माँ, चैनल बदल दे। वा बोली, नहीं बदलूंगी। मैंने भी जोर तै कह दिया, मैं देख लूंगा। उसने भी आँख काढ़ी, न्यू बोली, के देख लेगा? मैं कहा, यू ए चैनल देख लूंगा जो तू देख रही है। बहुत अच्छे, फिर तो जिंदाबाद। वही देखना पड़ेगा जो वो देख रही है। बहुत खूब, हाँ। ये इनके के बीमारी है? और भी कोई नेता जी आए के कोई? रत्तर क्यों रहता रहे? टिकते क्यों नहीं? टिक जाओ भाई। टिक जाओ यार। वो एक म्हारा हरियाणा में, उनकी बात बताऊं, ये कि इनके। वो एक बुड्ढे से पूछ लिया, बोले, आपका लड़का क्या करता है? तो बोला, जी, डॉक्टर है। बोला, उससे बातचीत करने से और इससे तो नहीं लगता वो डॉक्टर है। न्यू बोला, जी, लगता तो मेरे के भी कोई नहीं। फिर बोला, तो डॉक्टर क्यों बतावे है? बोला, जब वो कहीं से आवे है या कहीं जावे है, मैं उसने न्यू पूछ लूँ, बेटा, कहाँ जा रहा है? तो न्यू कहेगा, बाबू, तेरे के बीमारी सै? तो इनके के बीमारी सै, न्यू नहीं समझ में। जब से यहाँ आए हैं, तब से ये घूमे रहे हैं इनके बीमारी। बहुत अच्छे दादा, बहुत अच्छे, वाह। बहुत अच्छे। रे, इन्हें घरां ले जाइयो भाई, इनके घरां जाइए, 18 के 18 के। और कम से कम भी 1-1 हजार फोटो खींचो इनकी। हाँ, एक बार ताली पीटो, ताली पीटो। अच्छा जी, इतने मेरा पोता आ गया, उसने मैच देखना था, तो उसने मेरी तरफ इशारा किया, दादा, बोला, रिमोट। मैंने उसकी दादी की तरफ इशारा कर दिया। पोता न्यू बोला, दादा, मैंने तेरा रिमोट नहीं मांग्या था, मैं टीवी का रिमोट मांग रहा हूँ। मैं, बेटा, उसी के पास है। ये वास्तविकता है जी। क्या बात है। अभी त्रिपुरा का इलेक्शन हुआ था, ये इलेक्शन होते ना, तो मैं वो त्रिपुरा का इलेक्शन की वो समाचार सुन रहा था, इतने में आया धमकी, न्यू बोली, के कर रहा है? मैं कहा, ये इलेक्शन त्रिपुरा का देख रहा हूँ, इसका रिजल्ट वगैरह। न्यू बोला, त्रिपुरा कदे देखा है? मैं कहा, नहीं देखा। बोला, जाण की सलाह है? मखा ना। बोला, तेरे रिश्तेदार इलेक्शन लड़ रहे हैं वहाँ। मखा ना। न्यू बोली, पकड़ा फिर रिमोट और बाहर जाके बैठे, बोला, जाके। तो यू हाल हो जाएगा बाद में जी। क्योंकि बेटा, पत्नी जो है वो पेपर वेट जैसी होती है। वाह। पेपर वेट देखा है? देखा है कि पेपर वेट? वो कागज नै फड़फड़ाण तो देगा, उड़ण नहीं देगा। वाह, जिंदाबाद, तो क्या बात। बेटा, शादी के बाद वो पेपर वेट। हाँ, फड़फड़ाते रहोगे, उड़ नहीं पाओगे। उड़ नहीं पाओगे। जो उड़ान भरनी है, वो ही भर लो, बाद में कोई नहीं। क्योंकि अभी ये 14 फरवरी को एक त्योहार आता है ना, 14 फरवरी को एक त्योहार आता है, मालूम होगा आपको। हाँ, वो एक ने मेरे से पूछ लिया बेचारे ने, बोला, "ये यूसुफ जी, ये 14 तारीख को फरवरी को अपने यहाँ कौन सा त्योहार होता है?" मैं, "बेटा, तू न्यू बता, शादीशुदा है, कुआरा है?" बोला, "जी, शादीशुदा सूं।" मैं, "बेटा, तेरे लिए तो ये दुर्गा पूजा का त्योहार है।" एक दो लाइन की कहानी सुनाया करता हूँ मैं, कि एक सुखी पति था। वाह, क्या बात है। एक सुखी पति था, राम जाने किसका था। बहुत गड़बड़ हो जाती है जी उसके बाद फिर। हाँ। एक तो वैज्ञानिक ने शादी करवा ली जी। ये वैज्ञानिक बुद्धिजीवी होते हैं, ज्यादा बुद्धि का इस्तेमाल करते हैं। उसने ये जानने के लिए कि शादी क्या चीज होती है, उसने शादी कर ली। इब उसका यूं समझ में नहीं आ रहा, ये साला विज्ञान क्या होता है। तो आनंद मौज मस्ती से जियो, कोई जरूरत नहीं ज्यादा चिंता करने की, कोई ज्यादा वो नहीं जरूरत है, आराम से जी सकते हो। बस थोड़ा सा। एक कविता सुना दो बस आखिरी की, छोटी। एक। चलने दे अभी? नहीं, नहीं। अच्छा, चलाओ जी, चलाओ, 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 चलाओ। अच्छा, 11 बजाने जैन साहब। तो 11 तो बजेंगे, घड़ी बंद करके धर दो, चाहे मत, तो 11 बजने से रोक कौन सके है? वो घड़ी चलती है, टाइम जाता है, मैं खड़ा रहूं ना खड़ा रहूं, 11 जरूर बजेंगे। अच्छा जी। अच्छा, मैं अपने थोड़ा सा बताऊंगा, हम हरियाणा के आदमी कैसे आनंद लेते हैं। हमारी तो बोलचाल में, बोली में आनंद है जी। वो छोरा गया बाबू ने रोटी खाण खातर बुलाण ने। अब देखो कितना आनंद आता है बोली में। जाके न्यू बोला, "ओ बाबू, तने माँ खाण ने बुलावे से।" ये आनंद है जी हमारा। बोला, "ओ बाबू, तने माँ खाण ने बुलावे से।" वो पूछेगा बाबू फिर, बोला, "और सारे खा लिए?" हाँ, बोला, "सारे खा लिए, बस तू ही रह रहा है।" कितने आनंद की भाषा है सर। और आगे देखो रिश्ते हमारे। वही कॉलेज का छोरा छुट्टियों में अपने घर जा रहा था, बैठा था। अच्छा, दो तीन आगे बाहर से गांव के, हुक्का पीने की आदत सबने, और हुक्का हमारे यहाँ ये रिवाज है कि सबसे छोटा चिलम भर के लाओगा। अब वो छोटा था, कॉलेज में पढ़ता था, हुक्का चिलम भरना नहीं जानता था, ना भरना चाहता था। अब देखा कि वो दो और तीन आगे, चिलम भरनी पड़ेगी, तो उसने क्या करा जी, खाट पर दरी बिछाई और उसके ऊपर बैठ गया। अच्छा, कॉलेज का लड़का था, बूट सूट सारी चीज ठीक ठाक पहन रखे थे। उन दोनों, दो तीन जो आए थे वो गांव के, उनने सोचा इनका कोई रिश्तेदार होगा, तो अपने आप ही चिलम भर ली, पीण लाग गए। फिर पूछ लिया, बोला, "बेटा, तू इनका रिश्तेदार है?" वो छोरा बोला, "हाँ जी, रिश्तेदार हूँ।" बोला, "के रिश्ता है?" न्यू बोला, "मेरी माँ ब्याह रखी है उरे।" हमारे तो देखो जी, रिश्तों का भी आनंद लेते हैं हम। कई बार आपने देखा होगा, एक टाइम में अभी वो भी टाइम आ रहा, छोरियां का कम हो रही है, छोरे ज्यादा। पहले भी ये अनुपात बिगड़ गया था हमारे यहाँ, और हर घर में एक आधा कुआरा जरूर पाया करता, उसने रांडा ही कहा करते, बिना बहू का है। तो वो जी, क्या बता रहा था मैं जी? रांडा। हाँ, रांडा। रिश्ता। हाँ। अच्छा, फिर क्या हुआ था, वो भतीजी ब्याह रखी, बुआ मांग के ले आए, पहले मांग के ले जाया करते थे। तो वो एक बुआ जा रही थी, वो अपनी भतीजी ने मांग के लेगी। वो बुआ का जो फूफा था, वहाँ रिश्ते में वो उसकी चाची बन गई, वो चाचा के लिए ब्याह करवा दिया उसका घर। अब रिश्ता देखिए, जब अपने घर में था वो तो उसकी चाची बन गई, और वो जब वो अपने घर में था तो पहले फूफा था उसका, तो एक दिन उनका दरवाजा खटखटाया, वह भीतर तो बोली, "कौन सै?" बाहर खड़ा होकर न्यू बोला, चाची, तेरा फूफा खड़ा है बाहर में। तो ये हम तो हर जगह आनंद लेते हैं, हर बात का आनंद लेते हैं, हर जगह आनंद लेते हैं, ले सकते हैं। बिना मतलब की टेंशन मत लिया करो। अब छोटी-छोटी बातों की टेंशन ले रहे हैं। अब आप मंदिर में जाते हो, जूते बाहर निकालने पड़े हैं। अंदर जाके आदमी ऐसी जगह ढूंढता है जहां से भगवान के दर्शन भी होते रहें और जूत्यां के दर्शन भी होते रहें। भाई, भगवान इतना जरूरी नहीं जितने जूते जरूरी हो रहे हैं, क्योंकि जूते उठा लिए तो नए लेने पड़ेंगे। वाह। ये भगवान ने कौन उठावे है? बात को बैठा बेचारा कदे पूजा कर ली उसकी। अच्छा, हम टेंशन रिलीज करना जानते हैं साहब। मैंने एक अपना हरियाणा के छोरे से पूछ लिया, मैं, बेटे तेरे टेंशन हो तो क्या करता है? बोला जी मैं मंदिर चला जाता हूँ। मैंने कहा बेटा मेडिटेशन के लिए? बोला ना जी, मैं और, बोला वहाँ जो लोगों के जूते पड़े होते हैं ना, उन सब में मैं मिक्स कर दूँ हूँ। फिर जब अंदर से आदमी आवे बाहर और उन्हें जूते मिलती नहीं अपनी जगह, तो बोला साले सारे टेंशन में आ जाए और मेरी टेंशन रिलीज हो जाती है। बोला। तो टेंशन रिलीज करना सीखो, औरों को दो, अपनी क्यों टेंशन लो? लेकिन नहीं, यहाँ सब टेंशन में बिना मतलब के। एक टेंशन तो मैं अपना इसी बता दूं जिसका कि आप प्रैक्टिकल कर सकते हो। आप बाजार में जा रहे हो, बिना जान पहचान के आदमी को नमस्ते करके चले जाओ, अगले के टेंशन हो जाएगी कि यू साला था कौन जो नमस्ते करके गया। अच्छा, पति पत्नी जा रहे हो, कोई लड़की पति से नमस्ते करके चली जा, तो सारे घर में टेंशन, सारी उम्र पूछेगी, बता वा कौन थी जो नमस्ते करके गई? वाह, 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 वाह। अच्छा, एक और दिक्कत हुई जी म्हारे, मैं पार्क में जाता हूँ वहाँ, वो एक कर गई एक लड़की नमस्ते पति देव ने, वो पीछे पड़ गई, बोला, बता वो कौन थी? न्यू बोला, तू घणी टेंशन मत दे, मन्ने उसको भी बताना पड़ेगा तू कौन सा है। तो आनंद से रहो, कोई जरूरत नहीं टेंशन की। एक बार जोरदार ताली पीट दो, मैं एक छोटी सी कविता सुनाऊंगा आपको। बहुत अच्छा। देखो जी, आज आप हंस लिए, ठीक है, बुद्धि का प्रयोग मत करना आगे से। आज जो हमारी संस्कृति इतनी गिर गई है, जगह जगह बच्चों के साथ क्या कांड हो रहा है। चेतन जी, मैं एक कविता, हाँ, कोशिश करूंगा। कोशिश करें। कि किस तरह से संस्कृति में, एक तो मैं ये बताया, सबसे पहले हम आत्मा की बात करांगे, जबकि पहला शरीर है, फिर मन है, फिर आत्मा है। पहले शरीर ही शांत नहीं म्हारा, पहले शरीर शांत करो, फिर मन शांत होगा, फिर कहीं आत्मा का नंबर आओगा। लेकिन हम सबसे पहले आत्मा के ऊपर खड़े हो जाएं जाके। और एक पंडित जी ने तो, पंडित जी ने देखे ना उन्होंने, जब बच्चा पैदा हुआ तो पंडित जी ने उसके देखे और देखते ही न्यू बोला, बहुत बड़ा आदमी बनेगा बच्चा, बोला, बहुत बड़ा नेता भी बन सके है, बहुत बड़ा आदमी बनेगा। वो बच्चे ने घर वालों ने पूछ लिया, बोला, पंडित जी, इसमें ऐसी क्या खास बात है? न्यू बोला, इस बच्चे में आत्मा नहीं है। नहीं समझ में आई? आ गई। आ गई? तो ताली पीटनी चाहिए थी। ताली भूल गए। हाँ। तो मैं कहता हूँ जी, क्या स्थिति हमारी हो गई है कि मैं एक जिंदा लाश हूँ, मैं एक जिंदा लाश हूँ, क्योंकि आत्मा से मैं मर चुका हूँ। वाह। मैं एक जिंदा लाश हूँ, क्योंकि आत्मा से मैं मर चुका हूँ। आप मानो या ना मानो, मैं अपनी आत्मा का दाह संस्कार भी कर चुका हूँ। आहा हा, वाह। कल रात हमारे पड़ोस में एक बहू जला दी, इस कांड ने पूरी धरती हिला दी, पर मैं तो धरती पर बोझ हूं, क्योंकि मैं अपनी संवेदनाओं को भी गिरवी धर चुका हूं। आहा। आप मानो या ना मानो, मैं अपनी संवेदनाओं का भी संस्कार, दाह संस्कार कर चुका हूँ। क्या बात है, वाह। परसों एक नाबालिग कन्या के साथ किया गया बलात्कार, बेचारी बेबस ने मदद के लिए की पुकार, लेकिन मैं तो मान चुका था अपना हार, क्योंकि मैं बलात्कारियों से भी डर चुका हूँ। वाह, वाह। और अपनी मदद की भावना का भी दाह संस्कार कर चुका हूँ। वाह। सरेआम एक गुंडे ने बेकसूर की ले ली जान। गुंडे से तो नहीं थी मेरी जान पहचान, लेकिन मैंने मरने वाले की तरफ भी नहीं दिया ध्यान, क्योंकि मैं भी अपने पाप के घड़े भर चुका हूँ। आहा, वाह, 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 वाह। और अपनी मदद करने की भावनाओं का भी दाह संस्कार कर चुका हूँ। वाह। आज कोई नहीं देखता, शादी हो, बारात हो, वारदात हो, कोई नहीं देखता अपनी खिड़की खोलकर, कोई नहीं राजी एक दूसरे से बोलकर, सभी रहते हैं गुम, दमाकर अपनी दुम, फिर भी कहते हो तुम कि हम जी रहे हैं, जीवन का रस पी रहे हैं। मेरी नजरों में तो हम सब मर चुके हैं। आहा, वाह, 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 वाह। अपनी अपनी आत्माओं का दाह संस्कार भी कर चुके हैं। क्या कहने यूसुफ जी, बहुत खूब, बहुत खूब। इसलिए मैं एक जिंदा लाश हूँ, क्योंकि मैं आत्मा से मर चुका हूँ। आप मानो या ना मानो, मैं अपनी आत्मा का दाह संस्कार भी कर चुका हूँ। मैं अपनी आत्मा का, बहुत बहुत।